गांव में अबरी हालत बड़ी खस्ता है। सावन का महीना अटिटही करे सो, अबरी सावन में बदरी पानी बरस लदेलक छोर। सावन में गांव में अबरी हालत बड़ी खस्ता है। अबरी एको को बरसात होबे नहीं कैले। आषाढ़ पार करे तो आदमी सोचल कि चला भाई आषाढ़ बरसात के शुरू के महीना है, जो पारे सवनवा सौना हेलते बदरिया बरसते लौंध लगले है। कहल जाले कि जे साल लौंध लगा है उस साल वर्षा उर्षा खूब होवा है गांव जवार। लेकिन अबरी लौंधो लगली मलमास मेला राजगीर में, अबरी आव चना भी दौड़ कर गली। आ खेत के दशा देख लो धान के, यह दरट्टा फटल। कुछ आदमी ये दिन रात मेहनत करके बोरिंग तोरिंग सोझिया के पटा रखिन, उनकर खेत में कुछ पानी है। लेकिन जे जरी मनी भगवान भरोसे अखिन, तो भगवान जरी मनी बदरिया के छटांग देखा के आदमी के भरोसा धरैले हखिन। लेकिन ई भरोसा से काम चले वाला है ही नहीं। सावन अब मात्र 7-8 दिन बचले है। गांव में तो ये हालत है इस सावन में कि खाली टिटही बोला हो, मोर उर वाला कोई बात नहीं हो। और सावन के सन सन बयार और पछुआ हवा एने से झांटा ओने से झांटा, वो सब अब सपना हो गलो। अब टिटही की आवाज़ सुना, जबकि टिटही बोलना अशुभ है मानल जाए। अशुभ लक्षण ये नहीं जी, टिटहिया बोल रहे है दरटा फटल है। की करो, सब मया भगवान के। सावन में चना भी दौड़ रौदा, सूरज भगवान पूरा कला के साथ, आ किसान बैठल है धर के हाथ पर हाथ। कहल जाले काश फुलैलो तब बरसात बढ़ैलो। 7-8 दिन सावन बाकी हो, आकाश फुला गलो। तो काश फुलावे के जे लक्षण हो संदेश की बरसात बढ़ैलो, कहिया बरसात अलो आ कहिया जवान होलो, ये सब तो पता नहीं है चलो। लेकिन बुढ़ा गलो जे काश देख के पता चल गलो। ला अब मेन बतिया तो कहीं ले भुला गई। तोरार के जरा सा भी अगर धान के खेत से संबंध है, ई धरती माता से, गांव जवार से वास्ता रखो, मतलब रखो, संबंध रखो हो, तो हमार पेज के फॉलो जरूर करहो, सब्सक्राइब करहो, लाइक शेयर कमेंट तो जरूर करो। नहीं तो जय जवान जय किसान वाला कहावत के कोई मतलब नहीं रह जीते।